जुबान बड़े लाए भौजी जुबान बड़े बड़े। शेर बुढ़ा जाई तो घास ना मांसे खाई का। हाँ भाई, शेर बुढ़ा जाई तो घास ना मांसे खाई। बेशक ही उम्र बा 55 के का, उम्र बा बेशक ही 55 के, लेकिन आज भी दिल हमारे डायमंड स्टार गुड्डू रंगीला जी के दिल बा बचपन के का, आज भी बा दिल बचपन के। तो इहे गुड्डू रंगीला भैया कहताड़े असो होली में यानी 2026 के होली में रंगा लो ए भौजी जोबन बड़े बड़े का। तो रंगा लो ए भौजी जोबन बड़े बड़े का से कि असो के अगर होली के बात कल जाओ 2026 एंट्री करते ही 30 दिन के महीना होला। तो 30 दिन में मतलब कि अगर गाना देखल जाओ तो 30 गो से भी ज़्यादा इनकर गाना असो मार्केट में लॉन्च हो चुकल बा। शेर बेशक सुतर, लेकिन आज लागता कि शेर फिर से जाग गइल बा। अब केहू टीके वाला मार्केट में नहीं खे। तो उहे कहता डायमंड स्टार गुड्डू रंगीला भैया का रंगा ल ए भौजी जोबन बड़े बड़े। ई अगर एगो लइका कहित तो एगो माने चलित, लेकिन भैया बुढ़ा गए तब अपना भौजी से कहत रहे। ई अपना भौजी से, लेकिन इनकर भौजी अगर देखल जाओ तो हमें भौजी इनकर भौजी लेखा नहीं लागत। लेकिन कोई बात ना, बुरा ना मानो, सबको कहेला होली हो आ लोग सही कहल बा। आ लोग सही कहेला कि बिना डायमंड स्टार के होली अधूरा ही लागेला। असो सच में साबित कर देले उहे गायक हमें जौन खालू तिरंगा गोरिया फाड़ के जा झाड़ के तनी सा जीन्स ढीला कर रसलीला कर, यानी एक से एक सुपर से डुपर हिट गाना इनकर टी सीरीज यानी बहुत सारा कंपनी से आ चुकल बा, आवत रह। लेकिन अगर देखल जाओ देखी गाल कैसे यानी दोनों हाथ से बतावत ताड़े आ भौजी के लखेद के रंग लगावत ताड़े। लेकिन इहे बा अगर अभी तक की गाना कोई ना देखेले होई तो भैया जाके जोबन बड़े बड़े सर्च कर ले होई आ गाना जाके एक बार देख ले होई कि भैया कैसे कैसे लगावत रहे। आ बाकी अपना चैनल के माध्यम से बहुत सारा फुटेज के माध्यम से हम समझा भी देले बानी कि कैसे जोबन बड़े बड़े रंगाला। कहताने कि बानी खड़े खड़े रंगाला ये भौजी जोबन बड़े बड़े। देखी अगर चश्मा लगा ले बड़े ऐसन कि लागता कि अजय देवगन लाइन कर लुक बा, लेकिन भौजी के लपेट के ब्लू साड़ी में आ कभी तो लाल साड़ी में भैया रंगताने गुड्डू रंगीला बंद क के केवाड़ी में। बार भाई गुड्डू रंगीला जी ऐसे एकदम गर्दा मचैले रही। अभी तक जितना भी गुड्डू रंगीला भैया के फैन बा लोग तो इस चैनल के सब्सक्राइब कर ले वही का है कि जितना भी गुड्डू भैया के यानी डायमंड स्टार जी के फैन बा आ जितना इनकर गाना आई तो चैनल के माध्यम से जरूर मालूम चल जाई। आ देखिए भौजी के बाहरे बा का इनकर साड़ी पहने के लुक बा आ यही पर दुनिया आ देखा भैया देखी पिचकारी लेके कैसे इनका के लखे दाने। बहुत धाकड़ गाना बा भैया, यानी बहुत धाकड़ गाना बा रंगा ल ये भौजी जुबान